दोनों बहन के तरफ से बबुआ खाती है। अब भौजी से हम के कहा तनी जा कि टुकुर टुकुर तकाना फुदुर फुदुर कुदाना जियते रहो, अरे जियते रहो भौजी तोर दूध पिया लेकिन आज के दिन हम चाहब कि भौजी के कुछ तनिक दिहल चाहत रही तो हमार भैया देता रहा कि भौजी लाजो ना लागे ला नजरिया, भौजी लाजो ना लागे ला नजरिया, भौजी 10 रुपया के फुआ पापा कमाले बउआ के पापा कमाले, पापा कमाले बउआ के पापा कमाले, सुर भइल बउआ जहरिया